तो संगवारी हो, मैं आ हूँ हमर गांव के बुड़ान म और घूमे उमे बर। यहाँ के मौसम देख सकथो कैसे हवे, बढ़िया हवे, बढ़िया हे। तो देख सकथो ये बुड़ान हरे, दिखत हे समुद्र असन, लेकिन ये बुड़ान हरे, यहाँ खेती किसानी भी करे जाथे। और मोर दोस्त के साथ आ हूँ, यहाँ हवे मोर भागवत प्रसाद मोर दोस्त। मैं एकर वीडियो में हेल्प करथों, ये मोर वीडियो में हेल्प करथे, तो हमर मन के बस इसने टाइम पास चलत रथे। तो आज भागवत भाई बोलथे कि चलो आज एक ठन ब्लॉग बनाया जाए, तो मैं भी आगे हूँ। तो भागवत भाई के भी ब्लॉग शूट होथे, मोरो भी होथे। तो ठीक है संगवारी हो, तो सोनू के चैनल ला भी सब्सक्राइब जरूर कर दू, नवा नवा चैनल है। तो हमन ह आप सबके लिए छत्तीसगढ़ के स्पेशल स्पेशल जगह ला हमेशा दिखाए के प्रयास करबो और हमर दैनिक जीवन के बहुत सारी गतिविधि जो इंटरेस्टिंग रही तो ओला भी दिखलाना है आप सबको ला। तो हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू। और हमर यहाँ ये बुड़ान जो हवे ना, तिहाँ यानी कि बहुत दूर दूर से, यानी कि राजस्थान से, हाँ, घोड़ा वगैरह आहे, ते मन ला सब ला दिखाए के कोशिश करबो। तो चलो संगवारी हो, चलथन हमर भागवत भाई के साथ और वीडियो के मजा लूहू। तो ये हरे हमर केवट भैया के नाव, जो ये पार ले ओ पार जाथे और वो वीडियो मजा भी लेथे नाव के। तो चलो संगवारी हो, हमन ह ये डहन जाथन। तो संगवारी हो, हमन ह पानी के ओ पार रहेन, तो पैदल चल के हमन ए पार आ गेन। लगभग कमर अतिक रिहिस पानी ह, तो वीडियो बना नहीं पाएन। तो हमन ह चलथन आगे की ओर, मतलब ए डहान, ए डहान या पीछे की ओर जाना है हमन ला। वहीं पास हावे घोड़ा वगैरह, तो आप सब ला दिखाबो। बहुत सारा ऐसा चीज़ है जो प्राकृतिक ने, मतलब प्राकृतिक जो हमन ला दे है, ओला सब ला दिखाए के कोशिश करबो। और ये बुड़ान हरे हमर गांव के, जो समुद्र जैसे लगथे, लेकिन यहाँ खेती किसानी वगैरह, मछली पालन वगैरह किए जाथे। तो यहाँ के जो नज़ारा हवे बहुत अच्छा है। तो आप मन ला दिखात हन, ये देख लो, हमन ला तो कोई भी जगह जाए के जरूरत नहीं पड़े। कभी भी पिकनिक मनाना रहथे तो हम यहीं आ जाथन। यहाँ से हमर गांव दूर नहीं है, ये तांदुला जलाशय और हमर गांव ह लगे हुए है। चलो, तो तुमन ला ये डहान के दृश्य दिखात हन। तो संगवारी हो, हमन ह वीडियो बनाए बर आगे बढ़त हन और ये दे मोर पीछे में जो दृश्य दिखत है, वो डहान हमन ह ब्लॉग बनाबो और वीडियो शूट करबो। और ये देख लो, आज रविवार के नज़ारा है, तो बहुत सारा बच्चा मन ह, हमर केवट भाई मन ह तो मछली पकड़े बर आए हे। सब रविवार के मजा लेथे। ये देख सकथो चारों तरफ लगभग एमन सब केवट बंदा हरे। तुमन आज मछली पकड़े बर, घूमे बर और मजा ले बर आए हे। वीडियो के देख लो, ये सब एमन ह घूमे बर आए हे। तो ये दे, एमन हरे हमर केवट भाई मन हरे, तो एमन कहाँ जाथे तेला पूछत हन। ए छोटू हो, एडान देखना जी, ओए। कहाँ जात हो, जात कहाँ हो तुमन बता? घोड़ा देखे ला। अच्छा, देखिए, वो मन ला पूछे हो तो घोड़ा देखे बर जात हो बोला। हे दे संगवारी हो, मैं तुमन ला बोलत रहे हूँ कि यहाँ सिंचाई वगैरह होथे करके, तो बात सही हवे। जो मोर पीछे तरफ देखत हो तो पूरा सब्जी के प्लाट हरे, एमे पूरा सब्जी लगे हे। और ये बरसात दिन में लगभग पूरा डूब जाथे संगवारी हो। जब किसान ला जब फायदा होथे तो छप्पड़ फाड़ के फायदा होथे, जब नुकसान होथे ना तो ये पूरा जितना भी सब्जी लगे हे ना तो सब डूब जाथे, तो किसान इसने में माइनस में आ जाथे। तो ये दिक्कत होथे किसान मन ला। ये जतना दिखत हे पूरे डुबान हरे ये हा, और इही ला तांदुला जलाशय बोलथे। जितना भी वीरान जगह दिखत हे ना, एमे पूरा, मतलब पूरा पानी भर जाथे एमे, पूरा यहाँ तक पूरा पानी भर जाथे, पूरा पानी भर जाथे। अब एमे कोई शक के बात नहीं है। 15-20 फीट तक के पानी के लेवल ऊपर चले जाथे जमीन से। मैं तो बोल ही नहीं सकूँ कि अब समझ सकते हो कि कितना यहाँ गहरा हो सकथे। और तो हमन ब्लॉग शूट करे बर आहन, तो हमन दिखात रहेन कि ये दिखत हे किसान मन के झोपड़पट्टी हरे, तो ये धूप के समय में, बारिश के समय में बचाव के काम आथे। तो यार झोपड़पट्टी के अंदर में निंग के देखथन कि ये झोपड़पट्टी में आखिर होथे का। ये दे, मैं तुमन ला बोलत रहेन ना कि आज चलो झोपड़ी ल देखथन कि कैसे दिखथे कहिके। तो ये हरे संगवारी हो झोपड़ी के नज़ारा। यहाँ किसान मन ह धूप में काम करके थोड़ा आराम करथे और रेस्ट भी कर लेथे, सोथे भी। ये दिखत हो जमीन से करीबन करीबन 1-1.5 फीट के हाइट में बना के माचा बना हे, सोथे भी। और लारी के अंदर घुस के दिखाथन नज़ारा। ठीक है, जाना अंदर जा। ये दे संगवारी हो, मैं झोपड़ी के अंदर में आ गई हूँ, तो देख सकते हो कि ये पूरा पत्तल वगैरह से झोपड़ी बनाए रथे, तो कितना मेहनत लगथे, तो किसाने मन जान सकथे। और जब धूप होथे ना, तो यहाँ किसान मन ला बहुत सुकून मिलथे, एसी जैसे माहौल लगथे यहाँ। तो संगवारी हो, मोर पीछे तरफ देखत हव, ये भिंडी हरे, भिंडी के खेती हरे। अब एला हमन छत्तीसगढ़ी में रमकलिया बोलथन, मोला तो रमकलिया भाषा ठीक लगथे, रमकलिया। और ये जो दिखत हो जोंधरा हरे, ये दे, जो हमारा भागवत भाई है जो छुअत हे, तो ये हरे जोंधरा। तो जोंधरा के खेती इसने करथन संगवारी हो। और ये भिंडी ला तो सब कोई खाथो रमकलिया, लेकिन खाए के मजा कुछ और रथे, लेकिन दिखत हे ऐसे ही, लेकिन किसान ला कतना लागत आथे तो किसाने मन जाने, काबर के एकर दवाई रथे ना, बहुत महंगा मिलथे, 1500-2 हजार ऐसे आसपास मिलथे। तो देख सकते हो कतना मेहनत करथे हमर किसान भाई मन ह। और आइट साइड में बइला मन के भी डर रथे, तेकर कारण रूंधे हावे। थोड़ा देख सकते हो बॉर्डर मन में कुछ लकड़ी गड़े गड़े हावे, तो जानवर मन के बचाव के लिए हरे। और जो हमन बोलत हन कि घोड़ा आए हे कहिके, तो बात सही है संगवारी हो, घोड़ा हमर पीछे डहन हावे, अभी तो नहीं दिखे, ओकर पास में जाए लगही हमन ला, जाए बर हमन ला चले लगही, और चले बर वीडियो थोड़ा बंद करे लगही। चलथन। तो संगवारी हो, तुमन आदि मानव ला सिर्फ सुने रहे हो, देखे रहे हो, सुने बस रहे हो, लेकिन आज आदि मानव मन आत हावे। ये हरे, ये मन हरे आदि मानव। देख लियो, ये मन कैसन हावे, तो कपड़ा लत्ता भी नहीं है एकर मन करा। सुन, एक मिनट रुके ना, सुनो, एक मिनट रुके। पता नहीं का के खोज करत हो यार तुमन ह। तो सुनो, एक मिनट, एक मिनट, बचपन की याद। पता नहीं भाई, ये मन ला ऐसे का चीज मिलने वाला है, तो बहुत खुदाई करत है, देख सकते हो, बहुत मेहनत करत है मन ह, देख लो ये दे। ए छोटू, तोर का नाम है जी? अच्छा हाँ, हाथ ऊपर कर दे बाबू, हाथ ऊपर कर। हाँ देख, एमन आदि मानव हरे, खुदाई करत हे, कोन जाने भाई का के खुदाई करत हे, तो नहीं जाना। बहुत उतियल है लइका। Oh no! अरे बहुत स्टंट मारत हे। तो संगवारी हो, तुमन ला बेसब्री से इंतजार रहिस होही कि घोड़ा मन के। तो देख लो संगवारी हो, ये हावे हमर घोड़ा, हमर पीछू में हावे। देख लो, इसे हावे हमर बुड़ान में आए हे राजस्थान से, यहाँ हमर गांव में। देख लो। और ये हमर भाई भी ब्लॉग बनात हे। देख लो, घोड़ा इसे दिखत हे, ये दे। तो एकर पैर ला भी बांध दे हे, काबर कि बहुत दौड़थे कहिके। आप मन तो जानथो कि जो घोड़ा कतना से दे। अब ये छोटे से घोड़ा है, बढ़िया मस्त। हमर बुड़ान में आया हवे, तो एमन राजस्थान से आए हे घोड़ा मन ह, और जो एकर मालिक मन ह, पता नहीं अब कहाँ है, पता नहीं, लेकिन देख लो, एक नंबर बढ़िया लगत हे। और ये दे एक ठन और घोड़ा, मस्त लगत हे ये दे। तो देख लो संगवारी हो कि हमर डुबान में घोड़ा मन भी आए। तो हमन ह आगे हन जो घोड़ा के मालिक मन हवे ओकर डेरा में, और ये मन ह राजस्थान से आए हवे। और देख सकथो आप मन ह कि बकरी मन आराम से चरत हे, विचरण करत हे। और पीछे तरफ हवे ओकर मालिक मन सोए हे, आराम फरमात हे। ये दे दिखत हवे। थोड़ा झोला में पकड़बे सोनू। हाँ। हमन जरूरत से खाए के सामान लान यार। हाँ। तो संगवारी हो, हमन ला आए हुए 1 घंटा हो गए हे, तब हमन ला भूख लगत हे, तो हमन मैगी वगैरह ला हन, तब बनाबो ओला इही डहान और खाबो। भूख तो लगत हे बहुत जोर से। करीबन करीबन हो गए, लगभग हो गए हमन ला 2-3 घंटा आए, भूख भी लगत हे। तो चलो संगवारी हो, मैगी वगैरह बनाथन हमन ह। तो संगवारी हो, हमन खाए पिए के सामान ला हन, ये देख सकत हो, ये पानी बोतल हवे और ये कुरकुरे, टकाटक, मैगी वगैरह हवे, तो पर्याप्त है हमन ला। हाँ। नीचे में, नीचे, नीचे में जा। तब नीचे हो जाथन ये दे। और आधा दुकान ला हमन खरीद के ला चुके हैं। ये दे, ये खाने पीने के सामान है। हाँ। हमन दोनों कोई आन यार, खवैया नहीं है और आप मन भी दे सकथन काबर, लेकिन कैसे देना समझ नहीं आते, तो हमन ही खाना है। हाँ। और बहुत सारा लाए के विचार रहिसे, बट लाए नहीं हन, काबर हमर खवई कम फेंकई ज्यादा रथे। और गर्मी के मौसम भी रहतिस, तो स्प्राइट दो ही जन आदमी हमन, है ना? हाँ। ओकर हिसाब से तो आप मन भी आ रहा, तो हमर दोस्त मन कह रहे हैं ना, चलो करके, लेकिन नहीं आइसे, तो इतना सामान ही काफी है हमारे लिए। ये केवल नाश्ता के तौर पे है। दुकान में भी पता करेन स्प्राइट वगैरह होही का जी, ऐसे की तो बोलथे यार, मौसम के हिसाब से मिलथे, ऐसे की तो स्प्राइट वगैरह नहीं मिली, तो वो भी लाए रहते। तो हमारे लिए पर्याप्त है, मैगी बनाना है, दो आदमी हमन काला कति खाबे। चलो संगवारी हो, तो हमन अब चूल्हा भी बनाए लगही, इतना दूरिया तो आगे हन। तो संगवारी हो, हमन तो माचिस ला रहे हैं, लेकिन कुछ कुछ जो बांध वगैरह नहाके ते पूरा गिल्ला हो गए। अब कोई उम्मीद भी नहीं लगत हे कि अब माचिस होही कि जल पाही कि नहीं जल पाही, हमन ला भी पता नहीं है। देखो। सीधा ना चूल्हा के पास करके दिखा, चूल्हा के पास करके दिखा, कम से कम दिखना चाहिए चूल्हा। हाँ। अब प्रयास करिही हमारा भागवत भैया, एक बार कोशिश करके ले भागवत। हाँ, ठीक है ना, ट्राई। माचिस वहाँ ट्राई करके देखा तुम्हें। क्या होगा अब, खाना बन पाही कि नहीं बन पाही, भूख भी बहुत जोर से लगत हे। जल के, जल के सुनो। लगभग लगभग जल गए, बट नहीं जलतीस तो हम तो जुगाड़ू आदमी थे भैया, अपने पास तो लाइटर था। अरे वो हमार मैगी ये दे बन के तैयार हो गया। अब मैगी कैसे बने ते तो हमला भी पता नहीं, पहली बार बना हन। तो चलो संगवारी हो, अब खाथन, भूख भी लगत हे और लगभग 1 भी बज गए, तो बहुत भूख लगत हे, खाथन आज मैगी। तो सोनू भाई निकालत हे, देख लो भैया, थोड़ा से खुशबू अच्छा आत लेकिन, है ना? हाँ, बढ़िया, एक नंबर लगत हे। तो दोनों कोई हवन यार, कोई नहीं खवैया, तो कैसे करबो? अब हम दोनों को ही खाना है। देख, आराम से निकाल सोनू। ऐसने रहते यार मैगी यार, वो काट रहते नहीं था छोटे छोटे। मैं भी अब थोड़ा ट्राई करता हूँ, है ना। बहुत दिन के बाद खात हूँ मैं यार मैगी, ज़्यादा खाऊँ नहीं। और देख ना, पकड़ात भी नहीं है दे, एक से कहूँ काट दे करके। ये वाला चम्मच काम करते भागवत। देख नहीं, ये तो मोर से धरात नहीं है, तो संगवारी मोर से धरात भी नहीं है। अरे अब इसने खाऊँ यार। तो संगवारी हो, हमर मैगी बन भी गे और खा भी डालन। अब भागवत के लास्ट निवाला बचे हे हमर भाई के, वो दे खा डरिस। और ये दे मोर प्लेट खाली हो गे, चुच्चुर बहुत हवे। तो अब का करबो, बारी हे, अभी दिखत हे बिस्कुट वगैरह, अभी मोला निपटाए के बाँचे हे अब। हाँ, तो हमर भागवत ह खा डरिस, वहू पहली बार मैगी खाए हे। तो भागवत, कैसे लगिस भाई मैगी? महू पहली बार बना हूँ। अच्छा रहिसे, ठीक रहिसे। तो संगवारी हो, सोनू बना रहिसे, तो ठीक रहिसे, मोला तो ठीक लगिस यार। अबे मैं तो, हम दोनों के बराबर हाथ बांटा हुए, ऐसे तो नहीं बोल सकूँ। मोला भी उतना नॉलेज नहीं बनाए के, बस बना देन। आप मन ह मोर पीछे देख सकथो संगवारी हो, मोर पीछे में दूर दूर तक जो दिखाई देत हे ना, वो बालोद के एरिया हरे। वो बालोद के जो टावर और जो जिला अस्पताल है ना, यहाँ से हमर गांव से, हमर बुड़ान से ना पूरा दिखाई देथे। और एकर नज़ारा संगवारी हो शाम के समय में अच्छा देखे बर मिलथे कि वहाँ के टावर और जिला अस्पताल फेस टू फेस हमर गांव से दिखाई देथे। हमर गांव और बालोद ज़्यादा दूरिया नहीं है संगवारी हो। ये जो पीछे तरफ देखत हो, ये डहन हमर गांव हवे, ज़्यादा दूर नहीं है। और जो हवन ते बुड़ान हरे। तो संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं पास समाप्त करथन। हमर तो खैर नाश्ता पानी हो गे और अब घर जाए के तैयारी भी करत हन। और मौसम भी आज थोड़ा बेईमान है संगवारी हो, मौसम के खराब होए से पहले हमन ला घर पहुंचना भी बहुत ज़रूरी है। तो हमर वीडियो मन कैसे लगिस होही, अगर अच्छा लगिस होही तो लाइक सब्सक्राइब कर दो, वीडियो ला शेयर कर दो। और संगवारी हो, मोर ये फर्स्ट वीडियो हरे, तो लाइक सब्सक्राइब जरूर करहू और वीडियो ला अधिक से अधिक शेयर करहू। धन्यवाद।